से लब कैला आओ करे से परेशानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा हमरे से लब कैला परेशानी बा खुशी से लब कैला करे से परेशानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा ऐसन में करम तारा लागे खानदानी बा। रुक दे भैया, हम भी आखिर में एक लाइन कहेंगे। आए बाबू एगो बच्चा हरा गए हैं की नाम से ये भैया कितना आयांश कुमार जी सुनिए मेरा बात, आप इतना अनाउंसमेंट कर रहे हैं ना। गर्दन पर रखल छुरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे। गर्दन पर रखल छुरी बाटे गर्दन पर रखल छुरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी। भैया एक मुलाकात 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 एक मुलाकात जरूरी बाटे, जरूरी बाटे, जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे। ना तकाल मिलब बनिए आस में, आज ना तकाल मिलबा बानिए आस से प्यार हम करीले तुझसे पहले लाश से प्यार हम करीले तुझसे पहले कला बाकी डर लागे तारा बाबूजी के पास से ये आर्यन के पापा जी इसलिए मैं बोल रही हूँ बाकी डर लागे तारा बाबूजी के पास से।